संगवारी हो, मैं हवं आप मन के रेडियो संगवारी शशि पटेल अउ सकेल के आने हवं आप मन के ईमेल अउ चिट्ठी पत्री क्रम हमर लोकगीत म। त शुरू करबो संगवारी हो, इकरा मोर हाथ में हावे ईमेल देखा, एला लिख के भेजिन हे गणेश धाम परसुली, पोस्ट खेरथा बाजार ले जितेंद्र दास मानिकपुरी, मिलऊ दास, जयदास, देवेश दास, धनवंती बाई अउ मोतिम बाई मानिकपुरी। ग्राम पीपरलोट सरगांव छत्तीसगढ़ ले हावे दीपेश वर्मा, पूनम वर्मा, ज्योति अउ शिवांश वर्मा। खमहरिया बिलासपुर ले हावे साबित खान, धर्मेंद्र प्रजापति, सावित्री देवी, प्रतीक कुमार। चांदनी चौक गंडई पंडरिया ले हावे पवन कुमार सेन, प्रभा देवी सेन, लक्की, विक्की, नानू, रविंद्र, रौनक सेन। ग्राम पगबंधी, जिला दुर्ग, छत्तीसगढ़ ले हावे कन्हैया लहरे, सेवती लहरे, प्रदीप, पुष्पेंद्र लहरे। अनूपपुर मध्य प्रदेश ले हावे जयमंत्री केवट, अंजलि केवट, रुद्राणी केवट, कृष्णा केवट। हाँ, त संगवारी मन गीत के फरमाइश करिन हे अउ गीत के बोल हावे, "ले दे, ले दे नौलखा हार ओ मयारू।" त सही बात हे संगवारी हो, दियारी तिहार आ गिस, अउ सनिचर के हमन मनाबो धनतेरस, अउ जो सही हे कि नौलखा हार देवावा आप मन कि सोना के हार। त चली सुनी संगवारी एमन के फरमाइशी लोकगीत ला। ले दे, ले दे नौलखिया हार हो मयारू। अभी करजा नइ करौं उधारे वो मयारू। ले दे, ले दे नौलखिया हार हो मयारू। ले दे, ले दे नौलखिया हार हो मयारू। अभी करजा नइ करौं उधारे ओ मयारू। अभी करजा नइ करौं उधारे ओ मयारू। सुतिया ले ले या। नहीं। ए, बहुटा ले ले ना। नहीं। ले ले, सुतिया ले ले। नइ लं, जाव। ए, बहुटा ले ले। नहीं। ले ले खिनवा सुघर मजेदारे वो मयारू। ले ले खिनवा सुघर मजेदारे वो मयारू। ले दे, ले दे नौलखिया हार हो मयारू। टोड़ा ले ले या। नहीं। हे, करधन ले ले ना। नइ लं, जाव। ले ले, टोड़ा ले ले। नहीं। अरे करधन ले ले। नहीं। ले ले पैरी सुघर मजेदारे ओ मयारू। ले ले पैरी सुघर मजेदारे ओ मयारू। ले दे, ले दे नौलखिया हार हो मयारू। नथनी ले ले। नहीं। ले ले, फुल्ली ले ले ना। नहीं तो कहि देंव। ले ले, नथनी ले ले। नइ लं, जाव। ये दे फुल्ली ले ले। नहीं। ले ले बेसर चंदा कटारे ओ मयारू। ले ले बेसर चंदा कटारे ओ मयारू। ले दे, ले दे नौलखिया हार हो मयारू। सांटी बिछिया। नहीं, नहीं। ए, चुटकी मुंदरी। नहीं। ले ले, सांटी बिछिया। नहीं तो कहि देंव ना। ले ले, चुटकी मुंदरी। नहीं, नहीं। ले ले ककनी बनोरिया ढारे वो मयारू। ले ले ककनी बनोरिया ढारे वो मयारू। ले दे, ले दे नौलखिया हार हो मयारू। पैजन ले ले ना। नइ लन। ले ले। चूरा ले ले। नइ लन, जा। हे, पैजन ले ले। हाँ, हाँ। ले ले। चूरा ले ले ना। नहीं तो कहि देंव। नहीं लगे? सिरतोन? नहीं। अब खाबे तैं मुटका के मारे वो मयारू। अब खाबे तैं मुटका के मारे वो मयारू। तैं जइसने ले तोर बिचार हो मयारू। तैं देखावत रहे बड़ दुलार वो मयारू। तैं जइसने ले तोर बिचार हो मयारू। तैं चल अपन मन के नी मार वो मयारू। ए मोर मयारू। ये जी मयारू। ए हो मयारू। अरे मयारू। ले दे न मयारू। ये जी मयारू। ए मोर मयारू। ये रे मयारू। ए हो मयारू। मोर हाथ म अउ एक ठन ईमेल आइस हावे संगवारी हो, एहर हावे रायगढ़ रामभाठा ले रोहित जयलक्ष्मी, कर्मा चौक लोहारीडीह कवर्धा छत्तीसगढ़ ले हावे अशोक कुमार साहू, लीलेश्वरी साहू, खुशांत साहू, निशांत साहू, पता पलारी छत्तीसगढ़, नीतीश कुमार, लखनलाल देवांगन, सावित्री बाई देवांगन, निशांत देवांगन, तनुजा देवांगन, धमनी किरवई, समेलाल धीवर, मुन्नी धीवर, ममता धीवर, डोंडी लोहारा बालोद छत्तीसगढ़ ले हवे संगवारी हो। अउ ए मन गीत के फरमाइश करिन हे कि अलका चंद्राकर के स्वर म कोई सा भी गीत ए मन सुनना चाहत हे। अउ फरमाइशकर्ता के नाम हवे संगवारी हो, ए मन हवे देवशंकर तामुरिया, अजय देव तामुरिया, तुषार देव तामुरिया, डाली बेबी, पूजा तामुरिया, आरती अउ प्रभा देवी तामुरिया। ग्राम उदान दनिया गंडई, रामविलास जंघेल, शांतिबाई जंघेल, तुषार जंघेल, साहिल जंघेल। अउ ए हावे एक ठी अउ ईमेल हे संगवारी हो, एमन लिखिन हे ग्राम फुलझर, घटारानी, जिला गरियाबंद, छत्तीसगढ़ ले योगेश्वर साहू, डूमेश्वरी साहू, यामिनी साहू, मुस्कान साहू, हर्षिता साहू। आर्यनगर कोहका भेलई ले हावे उत्तम सिंह जंघेल, मोरस जंघेल, अनिल कुमार, अजीत कुमार, आयुष जंघेल अउ नंदिनी जंघेल। धमधा ग्राम सुखरी कला ले हावे अमित जंघेल, शकुन जंघेल, आरुषि, ओसिका, आदित्य जंघेल अउ अंजलि जंघेल। अउ संगवारी हो, अउच श्रोता मन के नाम हवे रिंगनी छत्तीसगढ़ ले दिनेश कुमार वर्मा, करुणा वर्मा। ग्राम गनियारी, पोस्ट रसमंडा, जिला दुर्ग, छत्तीसगढ़ ले हवे तरुण कुमार देवदास, अनिल कुमार देवदास अउ कुमारी लीलेश्वरी देवदास। ग्राम गोडमरा, पोस्ट सुरेगांव, तहसील डोंडी लोहारा, जिला बालोद, छत्तीसगढ़ ले हवे देव प्रसाद देवदास, राम अवतार देवदास, सोनू, मोनू अउ पवन देवदास। ग्राम बुड़गहन ले राम दुलारी प्रजापति, राम शरण, चंद्रेश कुमार, चंद्रकांता, शशिकांता प्रजापति। छत्तीसगढ़ पथरिया भरेवा ले हे चंदूलाल सिंगरौल, नारायणी सिंगरौल, नोमेश सिंगरौल, नेहा अउ वान्या सिंगरौल। अउ ए मन गीत के फरमाइश करिन हे संगवारी हो, त आवा सुनी ए मन के फरमाइशी हमर लोकगीत ला। अउ संगवारी हो, मोर हाथ म अउ ईमेल हावे, एमन कहत हे कि गोरेलाल बर्मन के स्वर म एमन गीत सुनना चाहत हे। अउ श्रोता मन हावे बलौदा छत्तीसगढ़ ले दिलरहन गौतम, अंजलि गौतम, आनंद पटेल, समृद्धि पटेल। अउ एमन हे नूतन तराम अमेरिका सिवना, रोहांसी पलारी ले श्यामलाल साहू, युवराज ग्राम पंचायत भदरसी ले घनाराम सेन, गीतेश सेन, दीपेश सेन, निर्मला सेन। कोरासी भैंसागढ़ी, भैंसा छत्तीसगढ़ ले हावे पवन कुमार साहू, क्रांति देवी साहू, पंकज साहू, सुस्मिता साहू, दीपिका साहू। लोरमी चचेड़ी छत्तीसगढ़ ले हावे कमलकांत मरावी, प्रमीला मरावी, नेहा मरावी, पुष्पराज मरावी, ऋषभ मरावी। नरगोड़ा छत्तीसगढ़ ले हावे महाराज कीर्तन पुरी गोस्वामी, लक्ष्मीन देवी गोस्वामी, जोगेश पुरी, ट्विंकल, डिम्पल, मीनाक्षी, निशा और तुलसी गोस्वामी। लछनपुर ले हावे टेकराम यदु, विकास यदु, हेमलता यदु, गीतेश्वरी यदु। डोंगरगांव ले हावे राष्ट्रपाल गजभिये, राधिका गजभिये, बेबी अंशिका अउ तन्मय गजभिये। बिलाईगढ़ ले हावे रोशन देवांगन, कौशल्या देवांगन, हेमलता और डिम्पल देवांगन। कमल विहार रायपुर ले हावे रतन जैन, कोकिला, वैभव। बागबाहरा भदरसी ले पन्नालाल सेन, खुशबू सेन, तारा सेन, कौशल सेन। त संगवारी हो, चली सुनी एमन के मनपसंद फरमाइशी हमर लोकगीत ला। मोरे दौना ला खवा दे बीरो पान रे पान ठेला वाला, मोरे दौना ला खवा दे बीरो पान रे पान ठेला वाला। बंगाल के बंगला पत्ती संग लगा दे चूना कत्था, बंगाल के बंगला पत्ती संग लगा दे चूना कत्था। लौंग इलायची सौंफ सुपारी डार दे ओमा खोपरा, मोरे दौना ला, मोर गोलैंदा ला खवा दे बीरो पान रे पान ठेला वाला, मोर जहुरिया ला खवा दे बीरो पान रे पान ठेला वाला। अरे अइसन पान खवा दे भैया, के मन मतंग होई जाए रे। मीठ के मारे सुंदरी बोले, ठेला वाला हाय रे। अइसन पान खवा दे भैया गोरी के मन भाय, अइसन पान खवा दे भैया गोरी के मन भाय। तोर पान खावत हमरो सगरो दिन हा पहाय गा मोरे दौना ला। मोर गोलैंदा ला खवा दे बीरो पान रे पान ठेला वाला। मोर जहुरिया ला खवा दे बीरो पान रे पान ठेला वाला। तोर पान मोर पीरित के बंधना, मया ला गा जोरे रे। अइसन मया वाली पाओ, मया ला झन टोरे रे। लाली गुलाली ओठ रच जावे रसवा डोले बाला, लाली गुलाली ओठ रच जावे रसवा रे पाला, दुर्ग शहर के सुंदरी कइना मारे नैन के भाला, मोरे दौना ला। ई मोरे दौना ला खवा दे बीरो, पान रे पान ठेला वाला। हुरजा हुरजा ला खवा दे बीरो, पान रे पान ठेला वाला। बंगाल के बंगला पत्ती संग लगा दे चूना कत्था, बंगाल के बंगला पत्ती संग लगा दे चूना कत्था। लौंग लैची सौंफ सुपारी डार दे मा जरदा, मोरे दौना ला। ई मोर गोलैंदा ला खवा दे बीरो, पान रे पान ठेला वाला। हुरजा हुरजा ला खवा दे बीरो, पान रे पान ठेला वाला। सुंदरिया ला खवा दे बीरो, पान रे पान ठेला वाला। हुरजा हुरजा ला खवा दे बीरो, पान रे पान ठेला वाला। त संगवारी हो, देखा मोर हाथ में अउ ईमेल हावे, वार्ड नंबर 20, सांकरा सोमनी, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़ ले नारायण लाल साहू, कुलवंती देवी साहू, देवेंद्र प्रताप साहू, नेहा देवी साहू, मिलिंद कुमार साहू, प्रणय कुमार साहू, तारुद्र प्रताप साहू, अउ एमन हावे कोदवा साजा ले टिकेंद्र वैष्णव, माया वैष्णव, गायत्री वैष्णव, अंजलि वैष्णव, चेंदरी बंद नवागांव बालोद ले चंद्रभान हिरवानी, कुमारी हिरवानी, फुलेंद्र हिरवानी अउ नेमेंद्र हिरवानी। नयागंज वार्ड भाटापारा ले विष्णु साहू, पूरब साहू, वीरा साहू, हर्ष साहू, कुमकुम साहू, योगेश्वरी साहू। बनियापारा धमतरी छत्तीसगढ़ राज्य ले हवे रामचंद्र माखीजा, काफिर भाई, श्रीमती कविता माखीजा, बेबी स्वाति माखीजा, माही पूजा छुटकी, शरद कुमार डोडवानी अउ समस्त माखीजा कुटुम। अउ एहर हवे मिट्ठूपुरा दुर्गा चौक रायगढ़ ले गेंदलाल श्रीवास, कौशल श्रीवास, बिहारी पटेल, लक्ष्मी पटेल, लक्ष्मण वाधवानी और गेंदू भाई। ए मन के फरमाइशी गीत हावे संगवारी हो, हमर लोक गीत हावे, ओकर स्वर हावे देवारी के दिया बरे ना। त आवा सुनी संगवारी हो, ए मन के फरमाइशी हमर लोकगीत ला। देवारी के दिया ना बरे ओरी ओरी, देवारी के दिया ना बरे ओरी ओरी। गाँव गली खोरी मा बरे कोरी कोरी, गाँव गली खोरी मा बरे कोरी कोरी। देवारी के दिया ना बरे ओरी ओरी, देवारी के दिया ना बरे ओरी ओरी। गाँव गली खोरी मा बरे कोरी कोरी, गाँव गली खोरी मा बरे कोरी कोरी। अंधियारी ला हरत जगमग जग करत, अंधियारी ला हरत जगमग जग करत। जिनगी के बांधे बाना झिरिया कस झरत, जिनगी के बांधे बाना झिरिया कस झरत। अपन तन बान के बगराए अंजोरी। गाँव गली खोरी मा बरे कोरी कोरी, गाँव गली खोरी मा बरे कोरी कोरी। देवारी के दिया ना बरे ओरी ओरी, देवारी के दिया ना बरे ओरी ओरी। गाँव गली खोरी मा बरे कोरी कोरी, गाँव गली खोरी मा बरे कोरी कोरी। दिया ले सिख मनखे, पीरित लिख मनखे, दिया ले सिख मनखे, पीरित लिख मनखे। तन मन ले एक रूप, सिरतोन म दिख मनखे। तन मन ले एक रूप, सिरतोन म दिख मनखे। दिया बन गियान बांध माया के डोरी। गाँव गली खोरी मा बरे। माटी के दिया ना बरे ओरी ओरी, देवारी के दिया ना बरे ओरी ओरी। गाँव गली खोरी मा बरे कोरी कोरी, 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 बरे कोरी कोरी। ओइच क्रम म संगवारी हो, देखा मोर हाथ म चिट्ठी हे कदेवा, अउ एला लिख के भेजिन हे। एमन कहत हे कि रमेश ठाकुर व लता खापर्डे के स्वर म एमन गीत सुनना चाहत हे, अउ पसंदकर्ता श्रोता संगवारी मन हावे पहारा अहिवारा, दुर्ग, पोषण बंछोर, चंद्रकिरण, प्रीति, छाया बंछोर। अउ एमन हे बेलरगांव ले हावे मिथलेश देवांगन, मधु देवांगन, हिमांशु, अंकित देवांगन। एमन हावे भवानी सेन, संतोषी सेन, चिराग सेन, गजेंद्र सेन, चंद्रप्रकाश सेन, नेहा सेन, एमन हावे भुरसुधा से। अउ ए हर दरचुआ ले हावे ददुआ साहू, भूरी साहू, रेखा, मोतीलाल साहू। हिच्छा महासमुंद ले अदालत दास वैष्णव, मानस, सतीश वैष्णव, ऋचा, गायत्री वैष्णव, भीष्म दास मानिकपुरी। और ये हर हवे ग्राम बंगला मटिया बालोद से शिव कुमार अंगारे, अंजनी, त्र्यंबिका, लीना, अंशुमाला, आशुतोष अंगारे। हटौद बाजार लाहोद ले हवे कमलनाथ पटेल, राकेश कुमार पटेल, समीर पटेल, राजकुमारी पटेल। हरदेव लाल पारा वार्ड सिमगा ले हवे रमेश कुमार यादव, श्रीमती माया यादव, रिंकू, सन्नी, कोमल यादव। ग्राम बगबड़ुआ पथरिया ले हवे नरेन नेताम, कुसुम नेताम। अब बेमेतरा ले हे सुरेश सारथी, पूर्णिमा सारथी। मयंक रेडियो श्रोता संघ नवागढ़ कटई से हवे नारायण दास वर्मा, चंद्रकांता वर्मा, सीमा, शारदा, दामिनी वर्मा। ग्राम रोहनसिल, डगेसर राम साहू, नूतन साहू, घनश्याम साहू, गौरव साहू। अउ खट्टी ले हावे सुभाष शर्मा, छाया शर्मा, गरिमा तिवारी, करण तिवारी, कमलेश साहू, हिगेश्वरी साहू। अउ ये हर हावे देवरी भाटापारा ले गन्नूलाल रजक, के आर साहू, अश्वनी वर्मा, गणेश मिस्त्री। भाटापारा दतरेंगी ले हावे द्वारिका प्रसाद वर्मा, किशोर वर्मा, दीपक वर्मा, जावेंद्र कुमार वर्मा। महादेव घाट अमलेश्वर ले हावे डोमन ठाकुर, सुमन ठाकुर, मिथिलेश ठाकुर, तारिणी ठाकुर, सूरज ठाकुर, सुजला ठाकुर, ज्योति ठाकुर, रेयांश ठाकुर। दतरेंगी ले हे विश्राम यदु, पार्वती यदु, प्रतिमा, रीना यदु, लक्ष्मीना यदु। अउ लालपुर ले हावे लोकेश यदु, समीर यदु। तोर कारण बइहा बनेंव, तोर कारण, तोर कारण बइहा बनेंव, तोर कारण। छोड़ के पतरेंगी मोला जाबे कहाँ, बइहा बनेंव तोर कारण। छोड़ के पतरेंगी मोला जाबे कहाँ, बइहा बनेंव तोर कारण। तोर कारण बइहा बनेंव, तोर कारण, तोर कारण बइहा बनेंव, तोर कारण। छोड़ के पतरेंगा मोला जाबे कहाँ, बइहा बनेंव तोर कारण। छोड़ के पतरेंगा मोला जाबे कहाँ, बइहा बनेंव तोर कारण। तोर कारण बइहा बनेंव, तोर कारण, तोर कारण बइहा बनेंव, तोर कारण। तैं मोर चंदा, मैं तोर चकोर। तैं मोर चंदा, मैं तोर चकोर। मैं रात अंधियारी, तैं मोर अंजोर। मैं रात अंधियारी, तैं मोर अंजोर। छोड़ देहेंव दुनिया मैं तोरे कारण, बइहा बनेंव तोरे कारण। छोड़ देहेंव दुनिया मैं तोरे कारण, बइहा बनेंव तोरे कारण। तोर कारण बही बनेंव तोर कारण, तोर कारण बही बनेंव तोर कारण। तहीं मोर देवता, तहीं मोर तिरी, तहीं मोर देवता, तहीं मोर तिरी, जनम जनम के तहीं मोर पीरी, जनम जनम के तहीं मोर पीरी। मोर पूजा पाठ सबो तोर कारण, बही बनेंव तोर कारण। मोर पूजा पाठ सबो तोर कारण, बही बनेंव तोर कारण। तोर कारण बइहा बनेंव तोर कारण, तोर कारण बइहा बनेंव तोर कारण। मोर काया भीतरी के तेही परान, मोर काया भीतरी के तेही परान। मोर मया जोगनी तहीं कोनो आन, मोर मया जोगनी तहीं कोनो आन। मोर जीना मरना हे तोर कारण, बइहा बनेंव तोर कारण। त संगवारी हो, ई करा सिरावत हे आप मन के कार्यक्रम हमर लोकगीत के क्रम। तो देवा अपन संगवारी ला बिदा, राम राम, जय जोहार।